प्रणाम। हम ही रंजन, साथ में बानी भोजपुरी जगत के पीआरओ विकास सिंह जी। जी नमस्कार हुआ सबके। रउआ लोग के फिर से स्वागत बा भोजपुरिया एक्सप्रेस, भोजपुरिया बतकही और नीतीश बाबा ऑफिशियल पे। जैसे कि आज के जौन बतकही हुई, रउआ लोग के पता बा कि अश्लीलता के विरोध में मुहिम हमनी के छिड़ले बनी सन, जौना में अगर जे भोजपुरी के कलाकार अगर अश्लील गाना गावता तो ओकर विरोध हुई, अगर वो अच्छा गाना गावता तो ओकर सपोर्ट भी करम से हमनी के। तो वही पर आज के जौन विशेष बतकही बा वही पर हुई। तो जैसे कि बात करें आज कि भोजपुरी जगत में बहुत ही अच्छा एबरा एगो लोकगीत गैले बड़न भोजपुरी के बड़ कलाकार प्रमोद प्रेमी जी, जौना के बारे में हमनी के जानन सन विकास सिंह जी से। जी सबसे पहले बता दी कि जौन प्रमोद प्रेमी के जौन लोकगीत आइल बा, ये आज से 8 दिन पहले वेब कंपनी फिल्म से आइल जौन गाना के बोल नंदी रे, यही टाइप गाना के बोल एगो और गीत गौला जौन की बहुत अश्लीलता से हट कर साफ सुथरा गीत झुलुफिया सैया। ओकरा बावजूद भी उनकर जौन देवी गीत आइल बा की के माने हर साल के अपेक्षा बहुत अलग हट के आइल बा, बहुत साफ सुथरा देवी गीत जौन कहीं भी बजाई रही पंडाल में, घर में, कहीं भी परिवार के साथ बैठ के सुन सके। बहुत अच्छा तरह के देवी गीत गौले बड़े। हाल में मतलब अश्लीलता के जौन मुहिम छिड़ल वो चीज़ में हमने सफलता मिलल है और उसमें लोकगीत भी उनकर बहुत 1-2-3 गो अच्छा से आइल है। अच्छा विकास सिंह जी, रउआ का ये पर समर्थन करम कि का हमनी के जौन मुहिम सारा लोग छेड़ले बाटे कि अश्लीलता मुक्त भोजपुरी होके के चाही, ओकर असर प्रमोद प्रेमी जी पर लौकल हो? जी बिल्कुल लौकता उनका में। सबसे बढ़िया देखे के मिलल उनका में असर ही कि लोकगीत भी अच्छा गौला है, जैसे झुलुफिया सैया रुआ सुननी है कि बाजल अखाड़ा के मेला में भी बहुत बढ़िया बाजल है। एगो ननदी रे गाना रुआ जाके सुनी वेब कंपनी के थी बा, आज से 8 दिन पहले रिलीज भइल। देवी गीत सुनी, कितना अच्छा उनकर देवी गीत अब की आइल बा, जौन मतलब उम्मीद से बहुत बढ़िया अब की देवी गीत गौला बड़ा। हाँ, जैसे कि बात करम सन हमने के कि देवी गीत में भी लोग कहीं ना कहीं से कुछ अश्लीलता के छलका देते रह, उ सुधार तो जरूर आइल बा ए भोजपुरी के शीर्ष पर बैठल कलाकार लोग के। तो हम यह निवेदन करें उस सारा लोग से कि जेहता रउआ ए बेरा बरकरार बानी कि अश्लील ना होके के चाही, कोनो गाना में अश्लीलता शब्द के प्रयोग ना होके के चाही, यही ता हमेशा खातिर। काहे से कि भोजपुरी हमनी के माटी ह, मान ह, सम्मान ह, माँ ह। एमे जे भी अगर गलत करी ओकरा के बख्शाइश नहीं खे कहीं से कहीं तक। अगर बढ़िया रउआ करत नहीं तो बिल्कुल रउआ सपोर्ट में इस सारा लोग जे भी अश्लीलता के मुहिम में विरोध में खड़ा बा, उस सारा लोग रउआ सपोर्ट में रही। तो जैसे कि प्रमोद प्रेमी जी के ही बात हमनी के करतनी सन, तो शायद सुधार आइल बा वहाँ में और इस सुधार बहुत ही काबिले तारीफ बा। तो जैसे कि भोजपुरी के लोकगीत भी वहाँ के गैले बनी बढ़िया बढ़िया, देवी गीत भी बढ़िया गईनी है, तो बड़ा बढ़िया के बात बा। गाँव के चाही कहे से कि समाज ई परिवार ई भोजपुरी जगत हमनी के परिवार है, ये परिवार में अश्लीलता फैलावल कहीं से कहीं तक बढ़िया नहीं खे। का कहे के सबसे पहले बता दें कि प्रमोद प्रेमी यादव एक इकलौता ऐसा कलाकार बने भोजपुरी में कि बिना कंट्रोवर्सी में रहते हुए अगर ग्राउंड लेवल पर अगर सबसे ज़्यादा केहू गाना सुने के मिलेला तो प्रमोद प्रेमी यादव के मिलेला। उनका के केहू कितनो ट्रोल कर दे लेकिन एक शब्द बोल नहीं सकत। उनकर यहाँ तक कि उनकर गाना भी चोरी हो जाला तो बेचारू एक शब्द लाइफ में भी आके ये सब बोले वाला काम ना करस। सबसे बड़ा खासियत उनका में ही लौकेला। और केहू के भी अगर अश्लीलता का मुहिम छिड़ेला, अश्लीलता के मुहिम में वो में वो समर्थन देवेला, ये बहुत अच्छा लगेला वो कलाकार में। ऐसे हमनी कहनी है प्रमोद प्रेमी जी का कुछ अच्छा गाना जो नाइल के बतावल जाए और वो सबके समक्ष रखल जाए। बिल्कुल ये होखहू के चाही, जे भी भोजपुरी से जुड़ल गायक कलाकार जे भी बा ओकरा ई होखहू के चाही कि अगर अश्लीलता के जहाँ बात होता ओमे समर्थन देवे के चाही, सुधार लिया के चाही अपना अंदर अगर गलत करता नहीं तो। क्योंकि काहे कि भोजपुरी जौन बाटे पहले भी बता देनी है कि भोजपुरी हमनी के माटी है, मान है, सम्मान है और माँ है। एमे अश्लीलता परोसल फुहड़पन देखावल बिल्कुल जायज नहीं खे। कहे से कि समाज गंदा हुई से समाज हमनी के है, हमनी के परिवार है समाज। यही के साथे साथे सब कोई के प्रणाम करतनी। फिर अब मिलल जाई अगला वीडियो में, जब तक के लिए गुड बाय।